चलो निर्गुण का लाइन बा। ये लाइन में ये लाइन आज माता जी के तरहवे के अवसर पर माता जी दुनिया में ना है, कुछ न कुछ इस चीज़ में जरूर मिली ऐसा जब माता जी से भी संबंधित बात बा। आप लोग ध्यान से सुने हन। कौनो लड़का और माई के बीच कई बात बा। तो लड़का याद करत बा अपने माई के कहत बा और हर तरह का लाइन बा। कौनो प्रेमी प्रेमिका के बीच कई बात बा, कहत बा यार हमनी से दिलवा लगाई के और हमारा से दिलवा लगाई के उड़ी गईलू हे मैना। लेकिन ये माई बदलाई बा। माई बदलाई बा जवन माई दुनिया में ना है। लड़का रोत था याद करत हम माई के। तो 1000 रुपया का पुरस्कार देके भैया सम्मान कैला है पूरे पार्टी से। भैया के बहुत बहुत नमस्कार प्रणाम बा। भैया के नानी जी का आज फिर हमें का संस्कार बा। बहुत बहुत नमस्कार प्रणाम बा। सही प्यार द्वारा आशीर्वाद बनल है। लड़का कहत बा हमारी जिंदगिया बनाई के कहाँ गईलू हे माई। हमारे जीजा जी दीना यादव जी की तरफ से 501 रुपया का पुरस्कार देके सम्मान कैला है। बहुत बहुत नमस्कार प्रणाम बा। कहना है लड़का माई से कहत बा हमारी जिंदगिया बनाई के कहाँ गईलू हे माई। अंतराल में कहना है लड़का कहत बा तुहरा के खोजत हुए माई तोहार बेटा। पतवा ठिकान तोहार के हुए ना बेटा। कहत बा ममता के लाइन बा। ये माई के ना रहले से कितना कष्ट होला बतावत बा। का लाइन बा कहत बा भरल बट सब ही से माई बिना घरवा। भरल बट सब ही से माई बिना घरवा। लेकिन लागे
ये हमारे जीजा जी रामाश्रय यादव डॉक्टर साहब की तरफ से 500 रुपया देके सम्मान कैल हाँ। जीजा के बहुत बहुत नमस्कार प्रणाम बा। 1000 रुपया देके आप सम्मान कैल हाँ। बहुत बहुत नमस्कार प्रणाम बा। कहना है कहत बा भरत बाटे सदहि से माई बिना भरला। हमके लियाई के कहा गइलू हे अगले अंतरा में कहना है माई होली ममता के आलिशान पे अपन यारथिया सजाई के अपन यारथिया सजाई के कहा गइलू हे माई। बतावत बा गुरु बिहारी रमन सबसे ऊंचा कर गुरुवर बिहारी रमन सबसे ऊंचा दर्जा बोला भरत जी ना चुकाई पई है कर्जा। रविंद्र राजा के विजयी रविंद्र राजा के विजयी बनाई के कहा गइलू हे माई। बरखू साड़ वाले ये बरखू साड़ वाले यो कुछ लगवा कराने लेकिन कहल जरूरी ना है। पूरा खाली हम तब ना हो तो योगी जी का नाम है दीदी के ना हो जितने जितने के बाद पहुँचा दिया।